जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, गुड इवनिंग। तो हमर घर में नया मेहमान आहे, अउ वो काम है, कौन से मेहमान हरे, का चीज हरे, मतलब कुछ चीज खरीदे हन हमन ह, तो दिखाता हूँ संगवारी हो ला, ब्लॉग में आप मन कंटिन्यू बने रहो। अउ एला मैं ह ना सेकंड दिन इंट्रो शूट करे हूँ, काबर कि फर्स्ट डे में मैं शूट करे हूँ इंट्रो, लेकिन वो डिलीट हो गए धोखा से, तो मैं ह सेकंड डे शूट करत हूँ इंट्रो ला संगवारी हो। अउ ब्लाउज भी बन चुके हे, ब्लाउज सिले तेन ह। तो आगे वीडियो ला कंटिन्यू करत हूँ, आप मन देखो, फिर दिखाहूँ आप मन ला। ओम जय जगदीश हरे। कैसे लगत बेटा मोर बर मशीन लेके? बने लगत हे। अब तोर दाई कमा के देख के चलत हे। बने लगत हे। आप मन ला एक ठो सीक्रेट बात बताहूँ। हाँ, हाँ। चल ले बताओ, जल्दी बता। कौन सा सीक्रेट है, हमन ला पता नहीं है। चल, चला बता ना, बता ना। चल। अच्छा क्वालिटी है। चल ना, बोलना का सीक्रेट बात है, चल। आप मन बताओ, आप मन ला कैसे लगा? अरे, सीक्रेट। नहीं, नहीं, अभी बता। अब जब बोल देस ना सीक्रेट पब्लिक के बीच में, तो अभी बताओ, तुरंत, तुरंत। कैसे लगे? अच्छा लगे। मैं कटिंग कर करके देहूँ अउ ससुर अउ बहू सिलहू। ठीक है, पहली के दिन वापस आना चाहिए मोर। ये सब मशीन के सामान। चल, ठीक। लेकिन टेप ला कभी अपग्रेड नहीं करिस, कतको ऊंचा से ऊंचा मशीन खरीद ले, है ना? ये हल्का सा वाला टेप ला देखी। तो टेप में का है? मशीन खोल पाना है। तो संगवारी हो, नया मशीन में ब्लाउज सिल के दिखाऊँ आप मन ला। चलो, ये अभी ऊपर जाही, नीचे में नहीं है जगह। अरे हो, मोर मोना अभी ऊपर जावत हे। हमर मोना ऊपर जावत हे। हमर मोना ऊपर जावत हे अभी। ए लइका मन झपट नहीं जा मोना ला। मोना आते देरी हे। दोनों जन लेगत, मैं लेगहूँ, मैं लेगहूँ भी। मुकेश संग बने जुड़त हे। सब झन खुश हो गए। देखो, नया सामान ले खुशी अइसने है ना, भले कतको के रहय, लेकिन हमन एकदम खुश हो जाथन। अउ ये नीचे एक दरवाजा लगा दे। हाँ, संगवारी हो, ब्लाउज कटा गे हे। मशीन आए के पहिली हमन ला पता रहिस आज आही के, त ब्लाउज ला पहले ही काट डरे। अब सिलबो। ए दे, ए दे, टेबल ला डरे। टेबल ना, ना, कपड़ा ले। तो धागा। हाँ, निकाला था। ये देखो मोर बेटा। ये बोला नहीं। कैसे करे रे बाबू ये लो। सबके सब आगे मोना ल देखे बर। आ जाओ, मोना ल देख लो सब झन। बढ़िया थे। कलर अच्छा ना? ये दे मन एकदम अच्छा है। ये मन अब इसमें आथे। मोना ल देख लो, कहाँ है? छोकरा हरे, छोकरी? छोकरा है। पूरा बेचारा मुंह काला हो गया। चल, चल, बढ़िया सिंगो। हैं? मोना कई ठन हमरो घर तो नहीं, कई ठन। पहली मतलब ना, बड़े लंच करे हो ना, मोरे मोना च रहिस हे। छोटे मशीन है। पेपर कटिंग करने वाली मैडम हरे। सब जन अपन अपन एक्सपीरियंस शेयर करत हे। ये है ना, पेपर कटिंग करने वाले अभी बने हैं। सिलाई करे हैं पहली। साल तो सिलाई करे हैं पहली। 14 साल पहली। उठना जी, मोला सिलन दे ना। अब रोक, इसको पूरा करने दे। ये दादा, ये सबो सिल डरिस त मैं काला सिलहूँ संगवारी हो। नवा नवा मशीन के मजा ले। ले, कतका कन लाइक लाहे काली पापा ह। सबो सिल डरे। 50। हमन में सिलवात नहीं। एक बात बताओ संगवारी हो, नया मशीन अउ नया मतलब कपड़ा भी मतलब दूसरा के हरे, मोर नो है, मोर नो है। अरे कहना क्या चाहते हो? मम्मी के नो है। एक बात समझ लो कि नया कस्टमर है, समझ जाओ, है ना? नया कस्टमर। अरे इसने कहा था, घरे खरा है, तो वही तो मतलब हमर घर से बाहर कहा था। अब घर के दिखे था कैसनो करके कस्टमर का बोल के जब पैसा मिलता कस्टमर। तो वही कहा था। कैसे? कस्टमर वही बोलते जब पैसा नहीं देता है। हमारा कस्टमर नहीं बोलता। ये ब्लाउज ला सिला ज्यादा टाइम नहीं लगा ना? हाँ? उसको भी दे दूं चिपका के। मैं चिपकाऊंगी। गड़बड़ सड़बड़ मत कर दे। नहीं करो ना। ते खड़े रहिबे ना, ये नहीं रहा। ब्लाउज ये बेचारी है जी कोई ये। उसकी भाभी बनाई। वो वीडियो देखी पता चली भैया बनाए। चल, चलो संगवारी हो, पहली नया मशीन में बैठे, पहली कोई भी मशीन में बैठे पहली पाँव पर के बैठना चाहिए, है ना? संगवारी हो, कल वीडियो ला कंटिन्यू नहीं कर पाए रहेंव मैं हा। कल हमन मशीन वगैरह खरीदेन, फिर सिलाई करे लग गेन, ब्लाउज सिले हन। हाँ, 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 है ना। ओकर बाद सुबह उठेन तो फिर रिया के तबीयत खराब हो गई, तो डॉक्टर के पास लेगे रहेन। अभी आथन हमन घर, तो आगे वीडियो ला कंटिन्यू करथन संगवारी हो। अब मोर साड़ी कैसे लगत, कमेंट करके बताओ। हाँ, देखो। ये 2013 के साड़ी है। 2013 में इतना अच्छा, तो 2024 में कितना? 2013 में इतना अच्छा साड़ी पहनत हूँ संगवारी हो, देखो। और आज फिर निकाल के कमेंट करके बताहू कैसे लगत है। पूरा दिखा बताते, है ना? सन 2013, यानी पहली बार भागवत कराए रहे ना, तो एला ले रहे हूँ, तब के साड़ी आज देखे ना, फिर मोर नियत खराब हो गई साड़ी पर, तो मैं तुरंत ही अलग ब्लाउज, अलग साड़ी पहन के हॉस्पिटल चल दे सीधा। अब कैसे लगत कमेंट करके बताओ। हाँ, चाय। चाय, और चाय है अभी के भाई, 2024 के। 2024 के चाय है। तो संगवारी हो, आप मन पूछे रहे हो कि मशीन कतना पड़ी दीदी करके, तो मशीन के प्राइस 7500 है। नहीं। और अलग अलग एरिया में अलग अलग। 7500? हाँ। ये सिंपल मशीन हरे ना, नॉर्मल मशीन, अम्ब्रेला मशीन नो है। 7100, 7100। 7000 पड़े। 7000। 7000 पड़े हे, मतलब 7100। और 100 करके इस पर। 7200। अउ हमर मन के जान पहचान के भी हरय, अउ हो सकथे आप मन के तरफ ज्यादा रेट में भी मिल सकत, या फिर ओखर से भी कम रेट में मिल सकत हे। ऐसे एक्चुअल प्राइस तो नहीं बता सकों, है ना? हमन जो ले हन ओखर प्राइस ला बता दूँ। चलो चाय पियो। अउ अभी हमन हा जब डॉक्टर के पास गए रहे ना, तो मार्केट से दे बहुत सारा मोजा वोजा खरीद के लाए हन संगवारी हो। डॉक्टर के पास जाथे ना, तो मोजा सब दवा लेके आथे, सिरप लेके आथे, आए, तो हम मोजा लेके लाए। हमन मोजा खरीद के लाए हन, देख मस्त मोटा मोटा है मोजा। और डॉक्टर वीडियो देखथे, तो का कही, रोज के पहिनबो। बदला में मतलब मोजा थोड़े दे पड़े धोखा। अरे देख, पापा घलोक ले हे, पापा दादा मन मेडिकल वाले मन पूरा देखथे। अब ये मस्त है ना, 100 के तीन ठन दिस हे। हाँ, दोनों ला 100-100 के तीन तीन ठन। अउ कम में भी आ जाथे, अउ लेकिन ये अच्छा क्वालिटी के मोटा मोटा, अउ ज्यादा भी आथे भाई। त मैं का बोलत रही हूँ, हाँ, हमन ह कल जुआर मशीन ला लेके लाहन ना, त हम तुरंत एक ठन ब्लाउज सिले हन, त ब्लाउज ला दिखाथन संगवारी हो। अब आप मन कमेंट करके बताहू, तो फिर आप मन कमेंट करके बताए करो कि दीदी ते अइसन टाइप के कंटेंट डाले कर। मोला समझ नहीं आय, मैं हा सिलाई वाले डाला हूँ कि बाहर घूमे वाले डाला हूँ, ट्रैवलिंग वाले कि डेली वाले ब्लॉग डाला हूँ। पता चलथे कि ज्यादा घूमबे फिरबे ना, पसंद नहीं करे। तो समझ में नहीं, आप मन प्लीज कमेंट करके बताहू कि कौन सा टाइप के, कैसन कैटेगरी के, कैसन टाइप के ब्लॉग डालन हमन हा, है ना। अउ ब्लाउज ह सिला गे हवे, फिनिश नहीं होय एखर, फिनिश होतिस ना पहिना के दिखाई दे। अब कहाँ देख नीलू, कल साड़ी पहन जाहूँ तो हाँ, कल साड़ी पहन के दिखाई, तो नेक्स्ट ब्लॉग में दिखाऊंगी। पहले साड़ी दिखा दे। अब पता नहीं कैसे करेंगे। जाए के भी समय हो जाथे ना, ओखर अउ फिनिश नहीं होए। अभी हमन आज सोचे नहीं रहेन कि डॉक्टर के पास जाबो त अतना समय लगही हमन ला करके। तो मिलथन मैं चाय पिए के बाद। हमन सास बहू दोनों झन एक साथ चाय पीथन त कैसे लगथे, कमेंट करके बताओ। और एक एक कप। जैसे जुड़वा बहिनी मन एक के साड़ी पहनते नहीं। नहीं, कमेंट करके बताओ, सास बहू एक साथ बैठ के चाय पीथन त अच्छा लगथे कि नहीं लगे, कमेंट करके बताओ। इधर पति देव भी है। तो आगे बेचारा गाड़ी चला चला के आज सुबह से निकले हैं। कैसे? No comment. संगवारी हो, देखो रिया बेबी कैसे दवाई पी है और टोपी कैसे लगा है बाबू, देखने का टोपी एक नंबर। ये ठीक लग रहा है बेटू? सुस्त हो गए बेचारी लइका। चलो पियो। मम्मी, का तो हो गया? पूरा पियो, पूरा। सब संगवारी मन देखत हे, सब झन देखत तोर सहेली मन हा। कैसे दवाई पीथे रिया हा कि खांसी फिर? देखो एक थोड़ा सा बाकी है। नहीं बाकी है। अब बाकी का पूरा पियो, चलो। ठीक है, तो इसको रख दो। नहीं, उसको पीना है अभी पानी को। तू अपना पी ना, उन दोनों सिरप को पी। संगवारी हो, मशीन ला नीचे ला डले हंव, देख सकत हो, काबर कि ऊपर में बार बार चढ़े पड़थे, जाए पड़थे, तेकर वजह से नीचे में ला लेव। अउ ब्लाउज भी बन चुके हे, देखो। अब एला पहना के आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में दिखाहूँ, हाँ, है ना। तो कैसे लगत हे आप मन कमेंट करके बताहू। अउ वैसे तो ऐसे देखे में पता नहीं चले, जब पहिन के देखबे तभे पता चलथे फिटिंग ह। देखो, रस्सी पाइपिंग डाले हंव। अउ रिया बेबी ना अस्वस्थ हो गई हे, तबीयत खराब। हमन ऐसे ही छोड़ के गे रहेन, काबर कल के ब्लाउज बने ते मला फिनिश करना हे। तो संगवारी हो, आज के वीडियो यहीं तक रहिसे। अब डेली कंटिन्यू ब्लाउज बनाहूँ मैं, एक ठन काटत भी हूँ अभी, ओला आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में दिखाहूँ। तो बस आज के वीडियो यहीं तक, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़।